त्याग समर्पण के बात बतइया 5 मिनट के साथी, सावधान अउ होशियार, कहाथे पिवरा बाती, कहाथे पिवरा बाती। कोनो कथे दुर्गा चंडी, कोनो कथे दुर्गा चंडी, कोनो कहिथे काली, वाणी में विराम लगावव, कहाथे बाती लाली, कहाथे बाती लाली। एक बार जोरदार जयकारा के साथ ये धर्म मंच, ज्ञान मंच और दर्शक दीर्घा सादर समर्पित करें। बोल सियापति रामचंद्र की जय। जय श्री राम, जय जय श्री राम। हर हर, हर हर, वंदे मातरम। त्रिशा यादव की ओर से आयोजक समिति को 100 रुपये का दान प्राप्त हुआ है। ये कपसाडीह निवासी हैं, इनको बहुत बहुत साधुवाद और बहुत बहुत धन्यवाद। आपका कल्याण करे परमात्मा राम, जिस प्रकार से आपने दान किया है। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की, बोलिए शंकर भगवान की जय। शिव मेरी जिंदगी है, शिव मेरी हर खुशी है, तू ही राम, तू ही श्याम, तू ही गणपति, शिव मेरी जिंदगी है। बोलिए शंकर भगवान की जय। प्रेम से बोलिएगा हनुमंत महाराज की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। कृष्ण कन्हैया लाल की जय। लाल नी लाल लीला से और धुर लाल लंगूर वज्र देह दानव दल। जय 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 कपीश्वर। बोलिए हनुमंत महाराज की जय हो। गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजं। बोले लंबोदर भगवान की जय हो। सुन विनती हमारी, करके मूसा की सवारी, अपने भक्तों के घर कभी आ जा। ओ मेरे गणपति गण राजा, ओ मेरे गणपति गण राजा। चलो, सब ले ताली बजाना हे। अब ताली बजाते हुए गणेश जी के वंदना करबो, निवेदन हे। अउ अब्बड़ छट्ठा छट्ठा काबर बइठे हो गुरुदेव, पहिलीच ले कि आओ न हो, आगू में यही किस्सा हे, नाचा गम्मत में टट्टा, राम रामायण में छट्टा। इही कर पट पर के झांकी लान दे अब। कइसे? जगह नइ मिलही, धरे इहाँ ये पंडाल घलो कमती पड़ जाय। नहीं? हाँ, एकदम अइसे कहा, मतलब सही बात हे। त देखो, चलो सब ला आगू आना हे, जाना माना थरहा जगह में के असन बीच बीच ला पोंडा कर दे हो, इसने नइ बने। कइसे? चलो, अब भइया मन से घला निवेदन, सब झन ला आगू आगू बइठना हे। काबर? सनमुख होई जीव मोहि जबहि, जनम कोटि अघ नासही तबहि। भगवान खुदे कथे कि तेंह एकाध कन पाप घलो करे होबे, त परमात्मा के कथा ल आगू म आके सुनबे, पाप ह कट जाथे कथे, मेटा जाथे कथे। त चलो आओ अपन अपन, हमन तो इंसान अन गा, पाप करेच होबो। त चलो पाप ला धोना हे त इसने आगू म आके बइठना हे। बोलिए शंकर भगवान की जय। बोल लंबोदर भगवान की जय। मोरो आवाज ल कन बढ़ाबे ना मॉनिटर में, कोरस वाली ज्यादा हे भाई, मोर ह चिपक गे। हाँ। अब गजब के साउंड हे, एक बार एक ताली बजाओ ना साउंड वाले मन। अब जब भी रामायण होही त ओकरेच ला लगाहू। चलो। सुनो बिनती हमारी। सुनो बिनती हमारी। कण कण आतुर हो जाता है, लेने से जिनका पावन नाम, तो कण कण आतुर हो जाता है, लेने से जिनका पावन नाम। हे अखिल लोक के शांति प्रदायक श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। बोले राजीव लोचन भगवान की जय। आवो, पावन गांव, पावन भुइयां, पावन माटी। भाई, डीजे ल कम कर देबे तो भैया, डीजे ल कम कर दे, व्याख्या के कम कर दे। श्री राम, अउ ज्यादा अच्छे कनो तो कम कर। जय श्री राम, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, जय जय श्री राम। आवो, पावन गांव, पावन भुइयां, पावन माटी, कुर्रा के जम्मो नर अउ नारी, जेन मानस गंगा ल लानन करके मेहनत भारी, पइयां परत हों चरण कमल ल सबके आरी पारी, अउ का सुनाबो हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ा भारी, जेकर महिमा हे बड़ा भारी। भागीरथ प्रयास करके ए मानस गंगा ल लनइया आयोजक समिति के जम्मो दाई दीदी अउ भैया, करुणामयी ममतामयी महतारी हो, मोर दुलारिन बहिनी, लव कुश के समान नान्हे नान्हे बाल गोपाल, इहाँ के वरिष्ठ जन, मान्य सरपंच, उप सरपंच, पंच पटेल महोदय जी, अउ आवव, अपन ओजस्वी तेजस्वी प्रखर वाणी से ये पावन मंच ला गति प्रदान करइया परम सम्मान्य संचालक गुरुदेव जी, अउ हमर ये नान्हे आवाज ला विराट रूप में दूर दूर तक पहुँचइया माइक मास्टर महोदय जी, अउ आवव, हमर ये कार्यक्रम ला यूट्यूब चैनल के माध्यम से जगह जगह प्रसारित करइया हमर यूट्यूब चैनल वाले भैया जी, आप सब्बो जन के पावन श्री चरण कमल में ही मंगल माधुर्य महिला हरि कीर्तन व मानस परिवार गुरामी जिला गरियाबंद के जम्मो सदस्य मन के डहर ले सादर प्रणाम हे, प्रणाम हे। बोलिए श्री सीताराम भगवान की जय। आओ। आज तुम्हर गांव कतेक सुंदर लागत हे, लागत हे नहीं? लागत हे ना? हाँ, अइसे लागत इही अयोध्या का, इही मथुरा का, इही काशी का, इही वृंदावन का, लागत हे नहीं? अउ लागही काबर नहीं दाई हो, जिहाँ राम के कथा होथे, जिहाँ भगवान के कथा होथे, उहाँ सकल तीर्थ के वास हो जाथे के। गंगा, जमुना, सरस्वती सब्बो एक जगह सकला जाथे अउ प्रयागराज धाम बन जाथे। त आज आपके गांव हे ना, कुर्रा नहीं रहि गे, का बन गे? या मुँह ल डोलाव ना ले ना। का बन गे? प्रयागराज धाम बन गे। आवो, इही प्रयागराज धाम में हमू मन ला भगवान के कथा के एक अवसर मिले हे। जे राम के कथा, जे भगवान के कथा ला स्वयं शेष महेश, रमेश, दिनेश, गणेश कोनो नी कहि सकिस, ओला हमन आज पावरी का जाना। जेला भगवान भोलेनाथ नी जान सकिस दाई हो, तेला ये जीव का जाने सकही वो? तभो ले आप सबके आशीर्वाद ले, आप भगवान के कृपा ले, आवो रामचरित मानस के पावन प्रसंग में चर्चा करबो। बालकांड दोहा नंबर 188। जी हाँ, गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे का, कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम। कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरि पद कमल विनीत। आओ, ये पावन प्रसंग। अब पावन प्रसंग के भाव किहिस का, राजा दशरथ जी महाराज के तीन झन रानी कौशल्यादि नारी प्रिय किहिस। कोन कोन? तो माता कौशल्या, कैकेयी मैया अउ सुमित्रा मैया। अउ तीनों रानी आज भगवान ला प्रेम करने वाले, भगवान के चरण कमल में प्रेम रखने वाले और पति के अनुकूल चलने वाले ना, पति के प्रतिकूल नहीं बल्कि पति के हिसाब से, पति के अनुकूल चलने वाले तीन झन माता हवे। और जेन ह हमेशा हरि में मन ल लगाए, जेन हमेशा भगवान में अपन मन ल लगाए हुए। कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत। इही कथे। तो वास्तव में ये पावन प्रसंग ह दर्शाथे काला, त कथे भैया राम जनम के पावन कथा ला दर्शाथे। तो आवव, राम जनम के पावन प्रसंग आप सबके बीच में रखबो। वास्तव भगवान आथे काबर? भगवान आइस कइसे? ये धरा धाम में ओकर प्राकट्य होइस कइसे? तो कथे भगवान ये धरती में काबर आथे? काबर? भगवान के आए के कई कारण हे। एकरे सेती गोस्वामी जी किहिस कतका कन ले कारण ल लिखों भगवान, तेकर सेती सोज्झे सोज्झे एके ठन चौपाई में लिख दिस। का? राम जनम के हेतु अनेका। भगवान के आए के अनेक कारण, जय विजय कारण भगवान ला आना पड़े हे, मनु शतरूपा के कारण भगवान ला आना पड़िस, नारद के शाप के कारण भगवान ला आना पड़े हे, केवट के उद्धार करे बर, आज माता सबरी नवधा भक्ति बताए बर, जटायु ल मोक्ष प्राप्ति कराए बर, बाली के उद्धार करे बर, अउ तो अउ, अउ तो अउ रावण ला मारे बर। जब जब धरती में हानि पड़ही, जब जब अधर्म जेन हे हावी होही, तब तब भगवान कोई ना कोई रूप में जरूर जन्म धरही। आही। तो चलो आओ, इही कथा प्रसंग ला चर्चा करबो। ओकर ले पहिली चलो दाई, वो जोरदार जयकारा लगाबो, है? लगाहू नी? लगाहू? हाँ, चल ठीक। जय बाबा रामदेव, दोनों हाथ ला टांग देव। या लेन टांगो ना। हाँ, मुस्कुराइए, बड़े अच्छे लगते हैं। हाँ, चल, अउ जिकर मन कर हावे हाथ ते मन टांगो, अउ नहीं हे ते कइसे कर डारी हो? सब झन करे? हाँ, चल। अउ बढ़िया टांग के कहना हे, हैं? बोले राधा रमण भगवान की। हाँ, उदा घुमाबे भाई, हैं? हाँ, एक नंबर यूट्यूब चैनल हे एकर। हाँ, मोर धरोहर। हाँ, वो चैनल ला लाइक करहू, कमेंट करहू, अउ का कथे गा? हाँ, सब्सक्राइब घलो कर दो। उही ल कहे ल नहीं आए। नहीं, चलो बढ़िया हे। तो भैया हे ना, तुमन ला कैमरा में कैप्चर करत हे, अउ ओकर बाद आजू बाजू मन ला, "ते कइसे नहीं टांगे हस रे? काली देखहूं तहां।" हाँ, त वो ह करही, चल, कैमरामैन फोकस करो वाला सिस्टम हे, अउ कुछु नहीं। चलो, जयकारा लगा रहे हैं, बोलिए राधा रमण भगवान की, बोल शंकर भगवान की, बोलिए अपने अपने माता पिता की, बोलिए अपने अपने गुरु गोविंद की, बोलिए अपने अपने घर वाला की। चल बढ़िया हे। घर वाला केहेंव त कई झन बहिनी मन बिना बिहाव वाले चकर दिस, कोन ल कथे हकी। नहीं, अउ कई झन दीदी मन टांगे रहिथे, मन अइसे करे, रात दिन थुथरत रहिथे, तेकर जयकारा लगाबो। हे नहीं? अबे मन तो खुदे घर वाला भी करो, कहाँ घर वाला? त घर वाला के होता ध्यान दो दाई हो, शरीर एक ठन घर हे वो, अउ शरीर के भीतरी में बइठे कोन? ईश्वर जीव अविनाशी। कोन बइठे? ईश्वर के अंश जीव बइठे। मैं ओकरे जयकारा ल केहेंव। अउ खैर आप मन अपन अपन घर वाला जयकारा बोलहू तब वो फब जाही। बनही नहीं? बनही ना? हाँ, काबर नारी मन बर पति हा का हरे कथों? कोन हे राक्षस हे कथे ते हव? नारी मन बर पति हा देवता हे कथे। एकरे सेती लक्ष्मी मैया रात दिन कोन ला चपकथे बाबा? हाँ। देखबे फोटो में चपकतेच रही, सीरियल में देखबे दबातेच रथे। लक्ष्मी माता के फोटो ल एको दिन दूसरा वाला देखे हो? लेन, लेन, बताओ, सुरता करो ना। चल बताही, तेला 501 रुपया के इनाम दिए जाही, अउ ओ इनाम ला समिति वाला मन दिही, वो हमर का जाही? कते दिन के भुला गे हो का? लक्ष्मी पूजा दिन, लक्ष्मी पूजा दिन फोटो लानथो त हाथ ले धन वर्षा वाला लानथो, धन वहू दिन गोड़े चपके वाला लानथो, कथो। ये वाला लानथा ना, फोकस निकले वाला। मोरो निकलथे, फेर ये दे बादर बादर में सरधा गे। नहीं, तो चलो, अब बाकी दिन दबातेच रथे। काबर? नारी मन के एक ठन धरम हे, किसका? एक ही धरम, एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। नारी मन के एक ठन धरम हे दाई हो का, त पति के चरण कमल के सेवा करना। एक घाव रघुपति के पूजा नहीं करू त बन जाही। मैं नहीं कहा तो मत करो कहिके, लेकिन नहीं करू तब वो बन जाही। फेर पति के सेवा नहीं करू त बनने वाला नहीं हे। हाँ, फेर बने पति के भाई, बने पति कोन हाथ ला दबाहू, अब पी खा गई त ढेटुल चपक दो, गड़बड़ा जाही का? नहीं करना है, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। कइसनो रहय, देवता ए कथे। एकरे सेती नरी वरी नी चपकना हे, चरण के सेवा ल करना हे। चलो, अपन अपन मुखारविंद ला पवित्र करते हुए राम कथा रस पान करबो दाई होई, तहू मन मुहूँ ल उलहू गहू आई, लेडीज फर्स्ट तन हमर बाबूजी मन गही। चल, माता मन पहली। हाँ, कहना हे का? राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे। हो रे, तुरते भंडारा में लेगे के लइक हे। नहीं, एकनिक आवाज ला बढ़ाओ ना, चलो ना। चल, राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे। हाँ, ओ, तुम्हारा आवाज एक आध कन बाढ़े रहती ते पंडाल उड़ा जाए रहती सभी तो। नहीं, चल अब हमार बाबा मन के, हमार भाई मन के पारी, तुमन चुपे रहो दीदी हो। हाँ, राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे। या, कैसे आएंगे इसने में? हाँ, एकरा सेती एकर नाम राशन कार्ड ले कट गे ते वो। त अब बेचारा मन एकेच कन, ओ बाबा का एकेच कन हवन यार, कते कन आवाज ही खा। चल बढ़िया है, चलो ऐसे मुस्कुराना है, मुस्कुराते हुए कहना है का? राधे राधे बोल श्याम। राधे राधे। श्याम से मिला दे। चलो सब लोग कहने श्याम से मिला दे, राम से मिला दे, हैं? राधे राधे। कोन हे चाहा पिया दे कथे ते? चल बढ़िया है, बोलिए राधा रमण भगवान की जय। तो आओ, आज भगवान रामचंद्र जी परम पिता परमात्मा अखिल ब्रह्मांड के नायक, वो जगदाधार जगदीश्वर, जिन ला ये धरा धाम में आना है, भगवान ला यहाँ आना है। अइसे कोनो नहीं रहिस, अइसे कोई नहीं रहिस जे भगवान राम ला अपन कोख में जगह दे सके ना। वो क्षमता, वो पावर हमर छत्तीसगढ़ के बेटी में रहिस। काकर अंदर? माता कौशल्या के। तो माँ कौशल्या के नाम कौशल्या नहीं रहिस, ओकर नाम का है? ओ भानुमंत राजा के बेटी भानुमति आय, लेकिन हमर छत्तीसगढ़ ले पहली का कहय? दक्षिण कौशल कहय। का कहय दाई हो? दक्षिण कौशल। तब मइके के नाम धरा जथे कथे। मान लो इहाँ कोई बिहाव हो गे होही, तेला का कही हो, ए आ कुर्रहीन, अइसे कही नहीं कही? कही नहीं? हाँ, त मान लो राजिम ले गे होही, त ए आ राजिम, अइसे कही कथे नहीं? मतलब मइके के नाम ह धरा जथे। तब माता कौशल्या के नाम कौशल्या नहीं रहिस, का रहिस हे? भानुमति रहिस हे। लेकिन मइके के नाम धराथे कथे, हमर छत्तीसगढ़ ला पहली दक्षिण कौशल कहय, एकर सेती ओकर नाम का पड़े हे, कौशल्या मैया नाम पड़े। माता कौशल्या, आज देखो, राजा दशरथ जी महाराज के तीन झन रानी, फेर ओकर जीवन में एके ठन परेशानी कि ओकर करा बेटा नहीं। का नहीं रहिस? बेटा नहीं रहिस। राजा दशरथ जी महाराज जी ने का कहे, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म के धुरंधर गुण निधि ज्ञानी राजा दशरथ आय, लेकिन ओकर करा बेटा नहीं रहिस। हाँ? अब बिना सुत सूना है संसार। तोर करा हीरा मोती, गाड़ी बंगला, सोना चांदी, रुपया पैसा सब है, लेकिन तोर करा खेलइया लइका नइ हे, त तोर घर ह घर नइ कहलाय। अब भगवान ए धरा म आना हे, देवता मन निवेदन करिस, जाके त्राही त्राही हो गे रहय। देवता मन जा कथे भगवान ला, तोला आना परही ना, तोला आना परही ना, अउ सबके दुख मिटाना परही ना, अउ सबके दुख मिटाना परही ना, तोला आना परही ना, दरस दिखाना परही ना। भगवान ला कथे, भगवान, आ ना प्रभु, हमन ला बचा ले भगवान, आ ना भगवान, हमन ला बचा ले भगवान, हमन ला बचा ले भगवान। अइसे कथे। अब भक्त के पुकार ला सुन के भगवान ला ये धरती में आना पड़थे। तब अब भगवान ला आना हे, राम ला ये धरती में आना हे, त सब देवता मन कथे, भगवान आवत हे जी, कथे, हाँ। त भगवान अइसने भुइयां म आही गा, कथे, त कइसे करे लागे? त विश्वकर्मा भगवान ला कथे, एक काम करो का, एक काम कर भगवान का, त ते बैकुंठ के टुकड़ा लेग अउ ले जा करके अयोध्या में जोड़ दे। आज विश्वकर्मा जी ह बैकुंठ के टुकड़ा लाने हे अउ अयोध्या नगरी में जोड़ दे हे। एकर सेती कथे भैया, जे जे मन ह अयोध्या गे हे, ओमन वास्तव में बैकुंठ के यात्रा कर डरिस। हाँ, कोन कोन गे हो अयोध्या? गे हो? तुमन ह गे हो? गे हो कि नहीं गे हो? हाँ, अच्छा, सरपंच लेगे रिहिस का दाई? अच्छा, इसने गे रहे हो? हाँ, हाँ, ले कहीं नहीं। बोलिए राधा रमन भगवान की जय। त कथे भैया, अयोध्या जेन गे हे वास्तव में, ओह बैकुंठ की यात्रा करके आ गे हे। तब ए भगवान राम जेन अयोध्या नगरी में आवत हे, काकर गोदी में आत हे? तो कथे भैया, दशरथ अउ माता कौशल्या के गोदी में भगवान के आना। राजा दशरथ जी महाराज सोचिस, राजा दशरथ जी महाराज का सोचे कि मोर करा एको झन संतान नइ हे भगवान, मोर करा एक झन बेटा नइ हे प्रभु। अउ मन ही मन, मन ही मन विचार लगाइस, कइसे का? एक बार, एक बार भूपति मन मांगी, भूपति मन मांगी। राजा दशरथ सोचिस कइसे, एक बार भूपति मन माही भय गलानी मोरे सुत नाही। त का राजा दशरथ एकेच घांव सोचिस होही वो कि मोर कर बेटा नइ हे अइसे कहिके? यहाँ चौथापन आ गे, अउ चौथापन में का करथे आदमी? हाँ, चौथापन आ गे नहीं दाई हो, एती ल देखो no, please look at me। मोला देखो कथे। भले देखे के लइक नइ दिखत होबो, तभो ले देखो। बलाए थावो त देखबेच करहूं। कइसे? तब का राजा दशरथ एकेच घांव सोचिस होही वो, मोर कर बेटा नइ हे कहिके? सोचे हे तो कई बार सोचिस कि मोर कर बेटा नइ हे कहिके ना। लेकिन राजा दशरथ जी महाराज श्राप के कारण घलो बेटा के नाम नइ लेवत रहिस। काकर श्राप के कारण? अंधी अंधा माता पिता मन, श्रवण के माता पिता मन श्राप दे रहिस। जब श्रवण कुमार अपन माता पिता ल कांवर में बइठारे हे, पूरा चारों धाम के यात्रा करावत रहय, यात्रा करात करात पानी पियास लागिस, पानी बर जात हे, अउ पानी बर गिस तब राजा दशरथ जी महाराज ओला शब्द भेदी बाण मार दिस। श्रवण के मृत्यु हो गे। आज माँ बाप मन तरसत हे, तरसत हे। राजा दशरथ जी महाराज ला तब तो किहिस कि ये राजा दशरथ, आज हमन अपन बेटा के लिए कलप कलप के मरत हन ना, कलप कलप के अपन प्राण ला तोड़त हन। जा राजा दशरथ, एक दिन अइसे अवसर आही कि तहूँ अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के मर जाबे, मर जाबे, तड़प तड़प के मर जाबे। ये श्राप राजा दशरथ ला लगे रहिस। एकर सेती देखो ना, राजा दशरथ मरथे त कइसे कहि कहि मरथे, राम राम, राम राम कहि राम कहि, राम राम कहि राम, राम राम, राम राम, राम राम कहत मर गे, लेकिन राम के कंधा नसीब ओला नइ होइस। अब आज काबर सोचिस हो, चौथापन काला कथे दाई हो, डोकरी डोकरा हो, चाबी गुच्छा ल दे दे बेटा बहू मन ला, अगर लायक होगे त, है नहीं? चाबी गुच्छा ल धरा, अउ धराए के बाद में तेहा जाके भजन कीर्तन में लग, त काकरो काकरो तो डोकरी डोकरा हो जाबे, तभो ले कनिहा ल नी हिटे। चाबी हा कथे। हिटथे का? नी हिटे। नहीं, डायरेक्ट पोंगा म जाथे का गा? बोलिए राधा रमण भगवान की जय हो। तब आज देख ले, राजा दशरथ जी महाराज विचार लगाइस कि मोर करा बेटा नहीं, त एक बार भूपति मन माहे कथे। भू मतलब होथे धरती, पति मतलब होथे धरती के स्वामी। आज अपन बर नहीं, बल्कि संसार के लिए सोचिस कि मोर बाद ये संसार ला चलाने वाला कोन होही। एकर सेती आज राजा दशरथ जी महाराज कहाँ पहुँच गे? अपन गुरुदेव कर चल दिस। हाँ, अब हमन कहाँ जात? एक तो डॉक्टर कर जाबो, नहीं तो बैगा कर जाबो। अउ तीसरइया नंबर हे हमर कर ऑप्शन, कहाँ चो जाए के नहीं हे। हमन केवल दुए चीज में जाबो, लेकिन राजा दशरथ ना डॉक्टर कर गे हे, ना बैगा कर गे, काकर कर गे? डायरेक्ट अपन गुरुदेव कर गे हे। अउ गुरुदेव कर जा करके अपन परेशानी ला बताय हे। राजा दशरथ जी महाराज ला कथे गुरु वशिष्ठ के, चिंता मत कर राजा, तोर एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, कतका झन बेटा? तो चार झन बेटा आही। त आही कइसे? त पुत्र कामेष्टि यज्ञ करे लागही जी। त का करे लागही? पुत्र कामेष्टि यज्ञ करे लागही। आज राजा दशरथ जी महाराज कथे, यज्ञ की तैयारी किया जाए, यज्ञ की तैयारी किया जाए। गुरु वशिष्ठ कथे, मैं नी करों जी ये यज्ञ ला। त कोन करही? सिंगी ऋषि वशिष्ठ बोलावा। कोन करही? तो कथे, सिंगी ऋषि ये यज्ञ ला करही कहिस। राजा दशरथ जी महाराज सिंगी ऋषि ला बुलाइस, अउ बुला करके लाइस, अउ ला करके अयोध्या में आज ना का यज्ञ होवत रहय, हवन होवत हे ना, यज्ञ होवत हे, हवन होवत हे, सब देवता मन सकला हे। ये पापी चोला ला तार ले ना सिया राम, अउ ये पापी चोला ला तार ले ना। रुके रहा, क्यों? चल, नवा हे वो, कइसे करबे? हमर ढोलक मास्टर नी आहे, बेचारा नवा धर के आए हंव। हव, नी आंव कि एब्सेंट हो गे आज बरोबर। त नी घला आए रहतेन, ढोलके वाला नी मिलिस, त हमी मन चार झन आके कइसे करतेन? नहीं, अउ बेचारा नी आंव कि तेला, चल ना भैया, चल ना, रोगा के लाने मन आंव, नी दबा हे। हव, त जादा ह नी जमे ना। त चल बढ़िया हे, साथ दे ते भाई ह, नी आवत रहिस हे, अब्बड़ दिन बाद हमर मन संग में आए हे, अउ आज सुरुज से भाई 2-3 साल बाद आज आए हे, त होबेच करही, लकर धकर कइसे करही? त चलो, ताली ल बने बजाहू, बजाए त के एक बार रोटी टपटे कर जमाथो तुमन। हैं? हाँ, तुमन कहू, जे आथे ते ताली बजाए ल कथे, जे आथे ते भजनेच गाए ल कथे, अइसे कि कहा तू? त कलयुग में दुए ठन सार हे का, एक राम के नाम लेना अउ दूसरा दान करना। राम के नाम ले समय नहीं हे कथे आदमी ह, नहीं? एक आध कनी घलो भगवान के नाम ल ले, हमर मन कर तो ओतको अकन समय नहीं हे, त का करना चाहिए? जतका हो सके दान करना चाहिए। दान करबे त घर के धन नी घटे दाई हो, उल्टा घर के धन बाढ़ जाथे वो। अउ इही समय बेरा म जे मन दान करथे ना, ओकर आते हुए काल घला कट जाथे। हाँ, हाँ, तेकरे सेती दान करना चाहिए ना। हाँ, गुदा घूमत हे का कापी पेन वाले मन ह? लिखवाहू कथो। बोलिए राधा रमण भगवान की जय। चलो, हाथ ल उठा के कहना हे का, ले टांगो प्लीज। हाँ, ये तो, एकरा के स्प्रिंग बने हे कि नहीं हे वो? हवे? हाँ, चल। अले भाई, वो मन ला देखाबे, हैं? हाँ। एक नंबर यूट्यूब चैनल वाले हरे, गजब के। हाँ। फेमस हे एकदम भाई। चल निवेदन। अब कहना, लेन भैया, तुमन कइसे अइसे कर दे हो? हाँ। ये पापी चोला बोलिए राधा रमन भगवान की जय हो। तब आज राजा दशरथ जी महाराज के घर में यज्ञ होवत हे, हवन होवत हे। अउ यज्ञ होय, हाँ, एकर मॉनिटर ला बढ़ा भाई। यज्ञ जब होइस ना, तब आज देख सब देवता मन आए हे, सबके सब आहुति डालत हे। अउ आहुति घला नियम हे, कथे दाई, होती न देखे रहो, हवन डाल देता। हवन के घलक नियम हे, अउ हवन ला नियम से नहीं डारबे त वो पूरा नहीं होय के। हमन कइसे करथन, वो हवन डाले के समय में अतका कन धरे रथन सांकला ला, अउ ओकर बाद स्वाहा, स्वाहा, दू दाना, दू दाना गिरावत रथन, अतका कन धर के। नहीं, तो वो नियम नो हे। नियम का कथे कि एक घाव धर, चाहे दू दाना धर, चाहे अतका कन ले धर, ओकर से कोई दिक्कत नहीं। लेकिन एक घाव धर, स्वाहा, फेर एक घाव धर, फेर स्वाहा, फेर एक घाव धर, फेर स्वाहा। ये नियम नहीं। ले तुंहर मन का सगा आगे कोई मन हा, अउ सगा आगे त एक ठन थारी में भात ला धर, एक ठन थारी में, अउ एक ठन थारी में भात ला धर के, एक कन ओकर मुंह में डार, एक कन ओकर मुंह में डार, एक कन ओकर मुंह में डार। जूठा जूठा ल खाही वो तुंहर सगा मन ह, हई? खाही का कथों? नी खाय नहीं। त भगवान देवता मन कइसे जूठा जूठा ल खाही कथों गा? एकर सेती नियम का कथे कि एक घाव धर, अउ एक घाव धर के स्वाहा, फेर धर, फेर स्वाहा, फेर धर, फेर स्वाहा। ए नियम, आज नियम के साथ आहुति डला हे। आज अग्नि देवता खीर ला धर के प्रकट होइस, अउ खीर ला धर के प्रकट होके राजा दशरथ ला कथे, ये राजा, ये राजा दशरथ, जा जी, ए खीर के प्रसादी धर ले, अउ खीर के प्रसादी धर के ते जा, अउ अपन रानी मन ला ते हा अपन हिसाब से बांट। राजा दशरथ जी महाराज आज वो खीर के प्रसादी धर के गिस, अउ जा करके आज तीनों रानी मन ला बांटे, कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा मैया ला, अउ तीनों रानी खीर के प्रसादी बंटा गे। ये डहर रावण के दिमाग झल्ला गे। हे, त खीर बंटा गे त रावण ला का परेशानी रहिस होही? नहीं, त रावण घला पता लगाय कि अयोध्या नगरी में कोई जनम धर डरिस का, कोई जनम धर डरिस का, अइसे कहिके। हव, काबर का? इही रघुकुल में, इही सूर्यवंश में आज राजा सगर जेन हे जियत जियत स्वर्ग जावत रहिस। एके सीढ़िया बांचे रहिस स्वर्ग जाय बर। भगवान जाने रावण ला का परेशानी रहिस होही ते, नहीं? रावण रहिस ते पीछू डहन ले बाण मार दिस, राजा सगर धरती म गिर गे। हाँ। तब राजा सगर कथे, "ये रावण, ते मोला पीछू डहन ले बाण मारे हस ता, जा, एक दिन मोरे कुल में 36 पीढ़ी जे जनम धर के आही, ओकरे हाथ में तोर मरना होही, ओकरे हाथ में तोर मरना होही।" हाँ। तेकरे सेती ना रावण पता लगाय दाई, अयोध्या में कोई जनम धर डरिस का, जनम धर डरिस का, अइसे कहिके। अउ जानिस खीर के प्रसाद बंटा गे, तहन अपन दाई कर चल दिस। मैं नहीं बांचों तइसे लागत हे वो, मैं मर जाहूं, मैं मर जाहूं, अइसे कथे अपन दाई कर जाके। हे, त कथे ओकर दाई ह, "तैं काबर चिंता करथस रे, मैं तो अभी जिंदा हूं कि।" हाँ, रावण के दाई कोन? या ले सुरता करो ना, कोन हरे? या भुला गे हो का दाई हो? तुमन तो जानत हो, मैं तुमन ला पूछत थोड़ी हूँ। हाँ, कोन हे? ओकर दाई के नाम का हरे? कैकसी मैया, रावण के दाई के नाम। अउ कैकसी मैया का नाम हे? कोन हे? खेकसी कथे ते? कैकसी मैया। ओ कथे, "ते चिंता मत कर रे केस, कैकसी आइस, आज गिधनी बन के उड़ात आहे, अउ गिधनी बन के उड़ात आ करके सुमित्रा मैया करके प्रसाद ला टप ले धरिस।" भागते भागते भगा गे। सुमित्रा मैया कथे, "यहाँ मोर प्रसाद ला लेके दे दे, काला खाऊं वो, काला खाऊं वो," अइसे कथे। हाँ, त कौशल्या कैकई मैया कथे, "तुमन चिंता मत कर बहिनी, ते चिंता मत कर वो, हमन तो हमन रे," अइसे कथे। प्रसाद ओला बांट के खाना चाहिए। प्र मतलब प्रभु, सा मतलब साक्षात, द मतलब दर्शन। प्रभु का साक्षात दर्शन ही क्या है? प्रसाद है। एकर सेती एला मिल बांट के खाना चाहिए, कथे ताई। नहीं, त आज कौशल्या कैकई हाथ धरी, दीन्ह सुमित्र ही मन प्रसन्न करी। आ दोनों झन खीर के प्रसाद ला सुमित्रा मैया ल देखे हे, फेर वो गिधरी हा उड़ावत उड़ावत लेगिस, फेर रावण के लंका में नहीं लेगे सके हे वो। हाय, अउ ओकरो एक ठन अउ कथा आथे, त 1 घंटा में कतिक ला कभी, है नी? इही ला शार्टकट, शार्टकट एला जमावत हे। बोलिए राधा रमण भगवान की जय। तब आज तीनों रानी के गर्भ रुक गे, खीर लग के प्रसादी ल खाइस, अउ तीनों रानी गर्भ रुक गे। तब तीनों रानी जइसने गर्भ रुके हे, आज भगवान ला देख ले गोहरावत रथे, "बने करे भगवान, बने करे प्रभु, आज हमरो संतान आवत के, आज हमरो गोदी हा भरत हे," कथे। आज हमरो गोदी भरत के। हाँ, आज माता मन ह बढ़िया हाथ जोड़े हे, हाथ जोड़ करके भगवान ला प्रणाम करत हे, भगवान ला धन्यवाद देवत हे। अउ सही बात हे दाई हो, एक नारी अपन आप ला उही दिन जेन हे, अपन आप ला वो ह अच्छा समझथे, अच्छा मानथे, जब वो ह एक दिन माँ बन जाथे। एक नारी ह ना, एक माँ बन जाही तब, हाँ, अउ एकरे सेती आज रोवत, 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 रोवत भगवान करा, ना, भगवान करके हे, अउ हाथ जोड़ के भगवान ला विनती करथे। हाँ, अउ सही बात हे, सहीच के रोबे त भगवान मिलथे कथे, नहीं, लेकिन सहीच के रोवइया नहीं हे भइया, आजकल सब कोई दिखावा करइया हे, नहीं? हावे, ओसने होथे। लेकिन आदमी मन ला देखबे, भगवान बर कोनो नहीं रोय, आदमी आदमी बर रोवत हे। नहीं? कोई मर गे तब रोबे, कोई कहीं हो गे तब रोबे, कोई चल दी तब रोबे। त हमर रोए से ओमन वापस आ जाही का? नहीं आय। तभो ला आदमी रोबे ना, लेकिन कतिक जान ले रोथे दीदी हो, जादा बेर ले नहीं रोय। हाँ, 1 घंटा, 1 दिन, 1 हफ्ता, 1 महीना, जादा से जादा 1 साल ले रोबे हो, अउ कतिक ला रो डारबे। नहीं, त रोवई के अलग किस्सा हे। ये डहा माटी देल जा, मर गे आदमी हा, माटी देल जा, माटी दे के आत ले डहा चूर पक के तैयार हो जाथे। एती, हाँ, माटी देल जा। अब आजकल तो अइसने मन पेरत हे, माटी देल घला जाबे, उकर बर मरनी लागे, छट्ठी लागे। ये दे, अरे इसके बिना मेरा नहीं चबाता कथे। हाँ, वो गड्ढा खनइया के दिमाग खराब कर दे, इतना में कहाँ हम आएगा यार, थोड़ा और खनो कर। ओला छोड़ दे, पहली हिल पाट। नहीं, हाँ, तब ए डहा माटी देल जा, माटी दे के आवत ले ए डहा चूर पक के तैयार हो गे, कपड़ा लत्ता सुखो डरिस, नहा खोर के आ गे हो, तहन घर वाली एक कोंटा में बइठ के रोवत रथे। ए तीर देखो, प्रैक्टिकल करके बतात हँव, कइसे रोथे तेला। ए दे, अइसे रोही, अइसे एक कोंटा में बइठे रहे। मैं का करों जोड़ी, मैं का करों राजा, ते गे बर गे डोकरा, ते उपंडा बना ले राजा, ते उपंडा बना ले जोड़ी। त डोकरा मरे के बाद ऊपर में काला बनइस होही वो? आई? ननोल दू झन मन आए लाते। चल मौसी, जवइया चल दिस मौसी, चल न एक आध कौरा खा लेबे मौसी। मलकानी बा बेटी, मैं काला बताओं रानी, मैं का कहूँ बेटी। फेर दू झन आए। चल न वो मौसी, अतकी दिन बर आए रिहिस मौसी, जवइया चल दिस। चल न एक आध कन पानी के थेभा खा लेबे वो। मलकानी बात हे बेटी, मैं कइसे कहूँ रानी, मैं का करों बेटी। फेर तुमन कहत हो ते कहत कौरा खा लूँ या। हो त रोवत हे वो, वो खाए ल बइठे, अउ खाए ल बइठही तहन उकरे दार, उकरे चाउर, उकरे पतरी, उकरे डिस्पोजल, सब उकरे चे। भात वाला आथे तहन भात वाला ल कथे, एती ल देख ना दीदी, भात वाला ल कही, लट लट हल झन देबे बाबू। ओकर बाद दार वाला आही, दार वाला आवत हे कही गड्ढा बना डारथे भात में वो, अउ दार वाला आही तहन ओला कही, दार ल ही गड्ढा में देबे बाबू। एटा रोतेच हे ना। अउ ओकर बाद साग वाला खड़े, साग वाले के इंतजार में ये पड़े, साग वाला आइस नहीं, त तहान वो कहाथे, साग वाला आइस त वो बेचारा अब गई आलू चालू दे दिस वो ओला। तहान फेर कथे, एकाध ठन मुनगा ल देबे बाबू, आलू गैस बनावत हे गा। हो तो गे, कतिक बेर ले रोही वो? वो तो रोवत रहिस ते खाय ल बइठे। त आदमी कतका देर ले रोही गा? नहीं रोय। अरे आने वाला आता है, जाने वाला जाता है, लेकिन दुनिया का काम कभी रुकने वाला नहीं है। दुनिया के काम कभी नहीं रुके कथे गा ना, दुनिया के काम कभी नहीं रुके। आज देख ले, तीनों माता मन भगवान करे जाके रोवत रहे, परमात्मा करे जाके रोवत रहे। अउ वास्तव में भगवान जेन हे रोवत रहे ना, भगवान पुकार ला सुन लेथे कथे। आज तीनों झन के गर्भ रुक गे अउ तीनों झन के गर्भ रुके। अतिथि आए वो, अतिथि आए, ये तिल देखो, अतिथि देवो भव। चलो, अतिथि आए, अउ अतिथि आए त जोरदार ताली बजाहू ना। आने से उसके आए बहार, जाने से उसके नहीं। अभी तो नीच गे हे, अभी त आतेच हे गा। मैं देखत रहेंव वो तुम्हर ध्यान हावे कि नहीं हे कहिके, सब झन पलट पलट के देखत रहिस, तेकर से। हाँ, तो चलो, अतिथि के आगमन होवत हे। फटाका फूटत भैया, सब झन लहुट लहुट के देखथे गा, त मोर डहन गड़बड़ाय ल धरथे। सबो झन ओ डहर देखही, त मैं काकर बर कहूँ? बोलिए राधा रमन भगवान की जय। तो चलो, अब आज तीनों रानी गर्भ रुक गे, अउ तीनों रानी के गर्भ रुक गे तब, हाँ, आज तीनों रानी मगन हो गे, अउ तीनों रानी मगन हो गे, कहत रथे का, सीताराम राधे श्याम काले भैया, हरि नाम बोलिए राधा रमण भगवान की जय। अब तीनों माता के जइसने गर्भ रुके हवे, आज तीनों माता मन जेन हे भगवान ला आज अइसे धन्यवाद देवत हे। अउ जइसे गर्भ रुके हे, अउ गर्भ रुके तो एक ठन संस्कार कथे दाई, 16 संस्कार में एक संस्कार होथे गर्भधारण संस्कार के ना। अउ गर्भधारण संस्कार काला कथे, मतलब गर्भ रुके हे त पेट भीतरी के लइका उही सीखही जेन ला महतारी ह सीखत हे, महतारी जेन चीज ला ग्रहण करत हे तेन ला। एकरे सेती कथे ए गर्भधारण संस्कार वास्तव में आदमी ह जेन हे, लइका जेन हे, पेट भीतरी ले जइसने ग्रहण करे हे, ओला आथे त जान डारथे। नहीं? तब कथे गा, मैं नहीं कहत हँव, शास्त्र प्रमाणित हे। नहीं, आव ना देखव, जनम आते भार 7 किला ल पार कर दिस। कोन हरे भी हा? अर्जुन के बेटा अभिमन्यु। एक झन अउ जनम आते भार नारायण नारायण केहे हे। कोन? भक्त प्रहलाद ना। त एक करे, तब आज देखा माता मन के गर्भ रुके हे, समय बीतत जात हे, समय बीतत जात हे, समय बीतत जात हे। नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता। भगवान जेन हे नवमी तिथि में आज शुक्ल पक्ष में परमात्मा के जेन हे ए धरा धाम में आगमन होथे। भगवान जेन हे ए धरा में आथे। अब भगवान जब आहे ना, परमात्मा जब आइस, हाँ, जोग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल। जगह में स्थित हो गे, योग, लग्न, ग्रह, बार, तिथि सब अपन अपन जगह में स्थिर हो गे। अउ काबर? काबर के भगवान आवत हे, राम आवत हे। अउ चर अउ अचर हर्ष सुत राम जनम सुखमूल कथे। वास्तव में चर अउ अचर कथे त जीव अउ निर्जीव। हमन जीव आन, हमन खुश होबो ते समझ आथे, लेकिन निर्जीव घलो खुश होवत हे, जेकर अंदर जीव नइ हे, ये कइसे कथे? तो भइया, भगवान कृष्ण जब लीला करत रथे ना, सुनत रहो, भगवान कृष्ण जब लीला करत रथे, सब मन कथे माता यशोदा ल, "देख ना वो, तोर बेटा हे ना, दूध दही रात दिन चोरा चोरा के लेगथे," कथे। हाँ, त ओकर बर जुगाड़ बनाथे। कइसे? अब कन्हैया आही, मक्खन ल चोराही, त मक्खन के ऊपर में काला बांध देथे? घंटी ल बांध दिस। अब घंटी ल बांधे त भगवान कृष्ण जब जाथे चोराए बर, देखिस का बंधा हे? घंटी बंधा हे। कृष्ण कन्हैया कथे, "कस घंटी, कस घंटी, मेहा मक्खन ल चोराहूं त ते बाजबे का?" कथे। घंटी कथे, "मैं नी बाजों भगवान।" भगवान कन्हैया ह आज मक्खन ल चोरा डरिस, घंटी नी बाजिस। अपन सखा मन ल खवा दिस, घंटी नइ बाजिस। लेकिन जइसने भगवान मक्खन ल निकालिस, तभो नइ बाजिस गा। अब भगवान जइसने वो मक्खन ल अपन मुंह म डालिस, घंटी टन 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 बाज। भगवान कथे, "कस घंटी?" कथे, "काय जी, बड़ा विश्वासघात करे जी मोर संग, कइसे जी? ते तो नी बाजों कहे रहे, अउ बाज देस।" तब कथे घंटी, "भगवान, ते मक्खन ल निकाले, मैं नी बाजेंव जी, तोर सखा मन ल खवाए, मैं नइ बाजेंव, लेकिन भगवान, भगवान, जब मोर ठाकुर जी भोग लगावत हे, जब मोर ठाकुर जी भोग नइ लगावत हे, तब मैं कइसे नी बाजहूं भगवान, तब मैं कइसे नी बाजहूं, तब मैं कइसे नी?" ये नानचुन कन्हैया यशोदा अड़बड़ धूम मचाथे या। नानचुन कन्हैया यशोदा अड़बड़ धूम मचाथे या। बोले कृष्ण कन्हैया लाल की जय हो। तब आज देख ए हरे गा जीव अउ निर्जीव ह आज प्रसन्न होय। अब भगवान जइसने ए धरा धाम में आहे, परमात्मा जइसने आहे, किहिस का, भय प्रगट कृपाल दीन दयाल कौशल्या हितकारी। भगवान राम जइसने, परमात्मा जइसने, जइसने ए धरा धाम में प्रगट होय, हाथ में गदा लिए, हाथ में अंकुश लिए, हाथ में धनुष बाण लिए, हाथ में चक्र लिए, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, तदात्मानं सृजाम्यहम्, तदात्मानं सृजाम्यहम्, तदात्मानं सृजाम्यहम्। भगवान जइसने आज विराट रूप में आहे, अउ विराट रूप में आइस त माता कौशल्या हाथ जोड़ के फेर कथे, भगवान, ते तो आज विराट रूप में आहस प्रभु, मैं तो तोला अपन बालक के रूप में पाना चाहत हूँ। भगवान, तोला अपन हाथ से मैं नहलाना चाहत हूँ, अपन हाथ से मैं खाना खिलाना चाहत हूँ प्रभु, अपन हाथ से तोला झुलना झुलाना चाहत हूँ भगवान। तोर पीछू पीछू मैं घर के कोना कोना में दौड़ना चाहत हूँ, खेलना चाहत हूँ भगवान। ते आज विराट रूप में आहा, आहा, नहीं बने भगवान। एक काम करना प्रभु, का ते बालक रूप में आना भगवान, ते बालक रूप में आ। भगवान कथे, अच्छा, मैं बालक रूप में आहूं तहन मोला कइसे करे लागही? त मैया कथे, तोला रोए लागही। का करे लागही? तोला रोए लागही। भगवान कथे, ठीक हे मैया, ए जनम में मैं केवल रोए के काम करहूं ना। भगवान रोदन करे बर लगे, अउ भगवान जइसे रोइस, सब देवता मन कथे, भगवान कथे, काय जी? त ते तो रोवत हस गा। कथे, "हाँ, मैं तो रोवत हूँ।" त ते रोवत हस, त हमन कइसे करबो? त देवता मन ला कथे भगवान ह, मैं रोवत हों ना, हाँ, त तुमन एक काम करो का, तुमन गाओ, काबर? यह चरित जे गावही हरि पद पावही, तेला परही भव कृपा। अरे ये चरित्र जे गाही, हरि के पद ला पाही, अउ ये संसार रूपी कुआं में नइ फंसे। एकर सेती मैं रोवत हों, त तुमन गाओ, मैं रोवत हों, त तुमन गाओ। आज भगवान रामचंद्र जी बालक रूप में आहे, अब बालक रूप में आकर के देख रोदन करे बर लगे, तो भगवान कहा, परमात्मा जेन हे एक ठो चौपाई लिखिस गोस्वामी जी का, एक दोहा लिखे। विप्र धेनु सुरसा दही लीन्हा मनुज अवतार, निज इच्छा निर्मित विप्र धेनु सुर संत हित लीन्हा मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। भगवान वास्तव में काबर आहे? विप्र मतलब आज ब्राह्मण, धेनु मतलब गौ माता, सुर मतलब देवता, संत, सबके लिए भगवान जेन हे ए धराधाम में आहे के। लेकिन दाई हो, जे भगवान हा जे रक्षा के लिए ए धराधाम में आके, आज हमन ओकरे रक्षा नहीं कर। एक ठन गौ माता बर घलो भगवान जेन हे धरती में आगे, लेकिन आज देखो ना, वो गौ माता सुरक्षित नहीं है। हावे का? गौ माता सुरक्षित है? नहीं है। अरे कोई कटनी में लेग देथे, कोई मार पीट के फेंक देवत हे, अउ कोई हा आज ना लवारिस की तरह छोड़ देथे, लेकिन गौ माता देखइया कोनो नहीं, कोई नहीं देखे। अउ हमन हिंदू आन भैया, हिंदू धर्म के एक ठन विशेषता ये कि हमर हिंदू धर्म में हमन 33 कोटि देवी देवता पूजा पाठ करथन। जहाँ दुर्गा मैया के पूजा होथे, शीतला मैया के पूजा होथे, गणेश जी के पूजा होथे। आज आदमी है ना, कोई पैसा के लालच, कोई रोटी के लालच, कोई मकान के लालच, कोई अउ कहीं के लालच में आज अपन धर्म ला परिवर्तन कर दे। तो विचार लगो दाई हो, विचार करो, का हमर धर्म में पूजा पाठ करे बर कम पड़त हे वो देवी देवता मन ह? आदमी अपन धर्म ला बदल देवत हे, है? अरे गर्व से कहना चाहिए हमन हिंदू आन। अच्छा, अपन धर्म ला छोड़ के दूसर धर्म के मन हमर धर्म में नहीं आए, तो हमला का जरूरत कि हम अपन धर्म ला छोड़ के दूसर धर्म में जाए? हमन हिंदू आन, हिंदू धर्म ये कि एक ठन गौ माता घला पूजा करबे ते तर जबे, काबर ओकर अंदर 33 कोटि देवी देवता के वास हे। लेकिन आदमी है ना, आदमी आज गौ माता ल पालना पसंद नहीं करे। गाय के गोबर हर कोई चाहिए, लेकिन गौ माता, गौ माता कोनो नहीं चाहिए। गाय गोबर हर कोई चाहिए, लेकिन गौ माता कोनो नहीं चाहिए। आज वो गौ माता हा अब्बड़ रोवत रथे, भगवान आ ना प्रभु, मोला बचा ले भगवान, आ ना भगवान, ते तो मोरे लिए अवतार लेकर मोर लिए अपन नाम धरा देस ग्वाला गोपाल, लेकिन आज के मानव ना मोला मानत हे, ना मोला जानत हे भगवान, आ ना भगवान, कि आज मोरे लाज रखो बनवारी, गिरधारी रे, लाज रखो बनवारी। आ ना भगवान, बचा ले भगवान, बचा ले भगवान। लेकिन ओकर देखइया कोनो नहीं है। आदमी गाय नहीं पाले, गौ माता नहीं पाले, काला पाल के बैठे हे, काला पाल के बैठे हे। लेन मुंह लुलाओ ना, काला पाले। कोन ए कुकुर ए कथे ते? नहीं, सही बात हे। तो देखो, मैं ओकर खिलाफ नहीं हूँ, पालो, वहू जीव आय, एक ठन जीवे के पालना चाहिए, लेकिन एक कोंटा म घला गौ माता जगह देना चाहिए। आदमी कुकुर ला पाल के मुहाटी में लिख दी, सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं, कथे। त का मई पीला कुत्ता रहत होही वो? है? हाँ, आज कुकुर ला रसगुल्ला खवात हन, रसगुल्ला छोड़त हे, गौ माता झिल्ली खा खा के मरत हे, गौ माता झिल्ली खा खा के मर जावत हे। लेकिन एकर देखइया कोनो नहीं, कोई नहीं है। हाँ। आज एक ठन गौ माता के गोबर से ते घर ला लीपबे, अंगना दुआरी पवित्र होथे कथे। सुरहीन गैया के गोबर मंगायो, खूंट धर अंगना लिपायो हो रे माता, खूंट पवित्र होथे। लेकिन आज हम गोबर कहाँ लानबो, कहाँ लाबो? हमर कर तो गौच माता नइ हे। पहिली का कहन, चलो पीला बत्ती घलोक बर गे हे। पहिली का कहन, गाय अउ गरवा, का कहन भइया, गाय गरवा। अब का कथन वो? गाय अउ गरू कथन। गाय गरू, पहिली गाय गरवा, अब गाय गरू कथन। हव, गाय गरू होगे तेकर सेती नी पालन, त का कुकुर पोसवा होगिस होही? त देखव, आज गाय माता नइ राखन भइया, गाय माता के गोबर से आज गौरी गणेश बनाथन। अइसने पूजा पाठ होगे, कहीं होगे, गौरी गणेश बनाना हे, गाय ल पालतेच नइ हन, त गाय गोबर ल कहाँ लानबो, हे न? त गौरी गणेश बनाना हे, गाय गोबर तो नी मिलत दाई हो, हमन काला पाले हन वो? कुकुर ला पाल के बइठे हन। त गौरी गणेश बनाना हे, त का कुकुर के ल बनाहू का? एकर सेती निवेदन आपसे, एक ठक घलो गौ माता पूजा करे बर राख लेना चाहिए, हाँ? एक ठक घलो पूजा करे बर राख, काबर? गौ माता नी रही त दूध कहाँ लाबो? सुनत रहो दाई, गौ माता नी रही त दूध कहाँ लाबो? दूध नी रही त दही कहाँ लाबो? दही नी रही त मक्खन कहाँ से लाबो? मक्खन नी रही त घिव कहाँ लाबो? अउ घिव नी रही त यज्ञ हवन कइसे करबो? अउ यज्ञ नी करबो त भगवान ला पाबो कइसे? एकर सेती एक ठो घलो गौ माता हमला पूजा करे बर राख लेना चाहिए। एक ठो घलो सुदामा देखो ना, अपन हाथ, अपन खावत रहिसे भोजन ला छोड़ दिस ना, जइसने मुंह में लेगत रहिथे, गाय माता आवाज लगई, सुदामा जे एक एक ठन दाना के लिए तरसे रहिसे, नहीं? आज अपन खावत रहिसे, तेला अपन हिस्सा के खाना ला गौ माता ला खिलाए, भले अपन भूखा रहिथे। तो निवेदन, हमर कर अतना शक्ति हे कि हम एक ठन गौ माता ला दू ठन रोटी खवा सकथन। तो आप सबसे निवेदन, ये धर्म ला अगर बचा के रखना हे, तो सबले पहिली हमला गौ माता के सेवा करे लागही, जेकर बर भगवान धरा धाम में आए। तो चलो आ गए हो, भगवान राम जी के जने जन्म होगे, परमात्मा जने धरा धाम में आगे। अउ भगवान राजा दशरथ जी माता कौशल्या के गोदी में, राजा दशरथ जी माता कौशल्या गोदी में अवतरित होके आए। तो आओ, बड़े सुंदर कर ले नानचुन सोहर मंगल करते हुए आपके मन से सादर विदाई लेबो। बोले राधा रमण भगवान के जय हो। चलो, सोहर गावत हो, जे जे मन ला नाचे के मन होही ना, नाच लो बढ़िया ना। अउ अतिथि जी के घलो आगमन हो गए, तो चलो नानचुन सोहर गीत, ओकर बाद आपके मन से हमन सादर विदाई लेबो। जन्म लिए रघुरैया, अवधपुर